त काहे ये भौजाई चौकी दरवे से अझुराइल बाड़ू। काहे ये भौजाई चौकी दरवे से अझुराइल बाड़ू। अरे पापी पाकिस्तान के जैसन तू बौराइल बाड़ू। पापी पाकिस्तान के जैसन तू बौराइल बाड़ू। त काहे भौजाई त काहे भौजाई चौकी दरवे से अझुराइल बाड़ू। काहे भौजाई चौकी दरवे से अझुराइल बाड़ू। और सुना, अरे चिंता तनी ओकरो कहरा जे बॉर्डर पर बासीना तान के। एको मच्छर काट जी तोहके तया जाई तोहरा जान पे। चिंता तनी ओकरो कहरा जे बॉर्डर पर बासीना तान के। अरे एको मच्छर काट दी तोहके तया जाई तोहरा जान पे। बंदूक लेके बॉर्डर पर जइबू ऐसे तू आउ जाइल बाड़ू। बंदूक लेके बॉर्डर पर जइबू का ऐसे आउ जाइल बाड़ू। त काहे भौजाई चौकी दरवे से अझुराइल बाड़ू। काहे भौजाई चौकी दरवे से अझुराइल बाड़ू। और सुना, अरे युद्धे सब कुछ रहत त कहबो बंद ना होत जमाना में। अरे जहरे हरदम बोले लुका तू खालू अपना खाना में। युद्धे सब कुछ रहत त कहबो बंद ना होत जमाना में। अरे जहरे हरदम बोवेलू भौजी खालू का अपना खाना में। अरे हानि होई भारतों का तू बतियाई भुलाइल बाड़ू। अरे हानि होई भारतों काई बतिया तू भुलाइल बाड़ू। त काहे भौजाई चौकी दरवे से अझुराइल बाड़ू। त काहे भौजाई चौकी दरवे से अझुराइल बाड़ू। तो भैया लोग वीडियो अच्छा लगल हो जब आप कंप्लीट आप लोग के लगल हो कि उनकर बात है वीडियो के शेयर करब जा आ लाइक दबा के करब जा आ चैनल के सब्सक्राइब करल जा। इतना चाहता लोग शेयर की पहुंच जा उनकी तक। जय हिंद जय भारत।